आई लगी रोल के जने में गाड़ी एगो सुनाओ तनी ननद अपना भौजाई के गाड़ी देता रही और नेक्चर मांगता रही। भौजी लाजो न लागेला नजरिया में, भाभी लाजो न लागेला नजरिया में, आ भाभी 10 रुपया डॉल लूल परिया में, भाभी 10 रुपया डॉल लूल परिया में। पापा कमाले बाबू के पापा कमाले, पापा कमाले बाबू के चाचा कमाले, सुर भइले गौआ जवरिया में, भाभी सुर भइले गौआ